भली माणस पाणी प्याऊ जाओगी, रोटी बनाओगी? मजे गेहूं बोने वे, इसे छोड़ दे, रोटी पो ले, फिर ट्रैक्टर लिकड़ जाएगा। पहले डांगरों को पानी पिला दूं, बना दूंगी रोटी। पूरा दिन पड़ा है, चले जाइयो आराम से। पूरा दिन तो ढाल कह रही ज्यूकर म्हारी जमीन हो, और हम तो यहाँ भी दूसरे के बाहर पड़े, और दूसरा काम तो भी तगादे तै करना पड़े। ठीक है, अभी बना दे रही हूँ। भाई, एक बात तो बता तू मैं, तू रोज दूसरे की जमीन है, दूसरे की जमीन है, तू इसी बात को कह रोज। अब हम जमीन बो रहे हैं, अब जमीन म्हारी है। अरे म्हारी क्यों होती, म्हारी तो जिब होगी जिब हम खरीद लेंगे। उन खामखा दूसरे की जमीन को अपनी बता दे, कहीं हो जा। भाई, या तेरी बात ठीक ना। काम तो तेरा चालता नहीं, और जी करे तेरा मालिक बनाने को जमीन का। भाई, मैं छोटे मोटे तो काम पकड़ते ही नहीं। अब तार टूट रहे, तार जोड़ दिए। मैं तो जब ही चलूं घर तै, जब इंजन बांधना हो, ट्यूबवैल का बड़े काम करूं मैं। अच्छा, तो हमें नहीं पता था इतने बढ़िया काम कर लगे तू। अरे सुनो, खाना बन गया है, खा लो आके। यहीं ले देना है। मेरे को और भी काम है, यहीं आके खा लो। हाँ, तेरा कहाँ सोपता, म्हारा सोपता। मनोज है क्या? हाँ है। तुझे पता कौन सा मनोज ढूंढ रही मैं? तुझे कौन सा चाह? मुझे हकला चाह। मैं ही तो हूँ, आजा। नीलम, तू? हाँ, मैं। अच्छा, तो तू मेरी तफरी ले रही थी। अरे, मैं थोड़ा सा ही तो हकला हूँ। यू थोड़ा सा, कहीं भी तेरी गाड़ी अटक जा। तू अपना काम बता, फालतू की बात क्यों करे तू? काम तो यू है, म्हारी ट्यूबवेल खराब हो रही, उसे ठीक करके आ, बापू ने भेजी मुझे। पहले नू बता, थारी ट्यूबवेल में खराबी के हो रही? खराबी तो नू हो रही, जैसे तू झटके मार रहा ना, वैसे ही वो झटके मार मार के चल रही। अच्छा, तो उसके कनेक्शन ढीले है, छोटा मोटा नहीं काम करता मैं, किसी दूसरे को दिखा लिए। दिखाया था मिस्त्री को, बापू को पसंद ना आई। तू चल। मैं नू कह रहा, छोटे मोटे नहीं करता, तू किसी और को दिखा ले काम। अरे चल ना, एक बार देख ले तू। मानने नहीं तू भी? हाँ चल। चल, तेरी गैल तो चलना ही पड़ेगा। आज ही हुई या पहले भी हो रही खराब? बहुत दिन हो गए उसे ऐसे चलते हुए। हाँ, मुझे पता उसमें क्या कमी, तो तार वार ही फंस गए ढीले उसके। हाँ, बापू बहुत परेशान हो रहा। या री ट्यूबवेल। ट्यूबवेल का तो मुझे पता। देखूं मैं एक बार। एक बात तो बता तू। तुमने बिजली कहाँ ले रखी? आजा दिखाऊं। चल दिखा। यहाँ से ले रखी। खंबा नहीं आ रहा यहाँ। आ रहा, लेकिन परली तरफ है। और थारी ट्यूबवेल झटके नहीं तो मार रही। तम तो घर वाली लाइट पे चला रहे से, झटके तो मारेगी या। क्यों? इसके लिए चाह डबल फेस और तम चला रहे सिंगल फेस। खामखा टाइम खराब कर रही मेरा। अरे मनोज, रुक तो सही। ना, अरे रुक तो। अरे मनोज, सुन तो। मुझे ना इतना टाइम फालतू का। अरे सुन तो, सुन। क्या है? अरे सुन तो, मुझे तुझसे ना दूसरा काम था। के काम था? वो ना, मैं तुझसे काफी दिन से कहना सोच रही थी, मैं ना तुझे बहुत पसंद करूं। तेरा दिमाग तो ठीक है? क्यों, तू ना करता? मुझे सब पता, तू अपने दोस्तों से कैसी कैसी बात करे है मेरे बारे में। तुझे किन्ने बताई? करूँ तो। फिर दिक्कत क्या है? तेरा बापू मुझे धरती में गाड़ देगा। वो तो तेरे लिए जमींदार ढूंढ रहा, और हम तो जमीन भी दूसरों की बो के गुजारा कर रहे। कहीं नहीं गाड़ने का, मैं बात करूंगी, सब ठीक हो जाएगा। मैं तेरे बापू को अच्छी तरह जानू। पिछले इतवार को जब तुझे देखण वाला आ रहा था, वो चश्मा उश्मा लगा के सूट बूट में, अरे भट्टे पे ही तो काम कर रहा था फातू मुनीम। तुझे तो खूब पता उसकी दही कैसी तोड़ी थी। बात ऐसी नहीं थी, तुझे सारी बात का ना पता। उसका कैरेक्टर सही नहीं था, वो ना भाभी की तरफ आंख मार रहा था। ए, आंख मारा था? उसे ब्याह भाभी से करना था या मुझसे करना था? बापू को आ गया छो, पीट दिया उसे। चल, मैं तेरे बापू ते भी बात कर लूंगा, पर तू एक बात तो बता, यो मेरा गेयर बक्सा ढीला अटक अटक के चले, यो कैसा होगा इसका? एक बार ब्याह तो हो जान दे, इसे तो मैं ठीक कर दूंगी। अच्छा, फिर तो डन है। डन तो क्या, तू बिजनेस कर रहा है यहाँ? हाथ मिला। अरे तू हाथ की छोड़, तू मेरे गले मिला ले। यू सब शादी के बाद। चल। अच्छा, चल तो। हाँ, दिमाग। मैं कहाँ से आया मनोज? अरे। कहाँ जंगल में धक्के खाता फिरे? अरे तक यार, मैं उनकी, नीलम की, नीलम की। अरे जल्दी बता, इतने तो हमारी रेल निकल जाएगी। अरे मैं नीलम हर की, नीलम हर की देखण गया था ट्यूबवेल। अरे हम तो कुछ और ही सोच बैठे थे। इस दिमाग को सेंटर में कर लो, के तुम हर टेम ओली सोली बात सोचो। अरे हम क्यों सोचते ओली सोली बात? सबको पता है तेरे नीलम के बारे में। अरे तमें किन्ने बता दी? हम ही के, पूरा गाम जाने। अरे उस दिन मेरे यार तू ही तो बता रहा था चोपले में बैठा हुआ, नू नीलम की आंख मोटी मोटी है, नीलम तो सोहनी बहुत है, नीलम के तो बाल बहुत लंबे हैं, नीलम फलाना, नीलम ढिकाना। ढिकाना? अरे ढिकाने की ना वा, वा तो नए गांव की है। अरे ये तो कहावत होया करे, फलाना ढिकाना। अरे भाई वो ढिकाना ना, वो फुलाना ढिकड़ा। अरे ढिकड़ा तो वो जहाँ लोग बागों का रहने का बसेरा हो है। ढिकड़ा ना होता वो, वो है ठिकाना। अरे ठिकाना उसे कहें जहाँ एक लड़का एक लड़की से मिलन जा, जैसे तू नीलम से मिल के आया। अरे तुम उसकी बात क्यों कर रहे? तुम्हें जो अपनी बात करनी वो करो ना यार। अरे बात ना काटे, अब तू ठिकाने की बात पे आ जा। अरे तुम ठिकाने की और ढिकाने की तो बात दो छोड़, अब तुम असली बात पे आ जाओ। थारे के दर्द। दर्द है। भाई, म्हारा दोनों का यू दर्द है, नीलम की ताई की, चाची की, भाभी की कोई लड़की हो तो म्हारा दोनों का ब्याह करवा दे। रुपेश भाई, पहले अपनी उम्र तो देख तू, 55 साल का तो तू हो लिया, तेरा ब्याह भी कर दिया और 2 साल बाद बालक हो जाओगे और 5 साल बाद तू जागा मर, उन्हें बालक को कौन रखेगा? रखेगा? उन्हें तो मैं राख लूंगा। म्हारे ससुरे, तू मेरी बहू पे गलत नजर रखेगा? तुझे मैं जान तै मार दूंगा। अरे, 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 सुनियो। अरे, अरे, सुनो, सुनो। अभी ब्याह नहीं हुआ, कुछ नहीं, तुम पहले ही राड़ करने लगे, ठीक हो? मेरे यार, शर्मा करो तो थोड़े बहुत। चलूंगा को। मैं देख लूंगा। अरे, चला जा, देख लेगा मेरे यार। ठीक कहता तू मनोज, जमीन तो अपनी लेनी चाह। तेरे वाली बात बाद में आई मेरी समझ में। पर तुझे छोटा बड़ा जैसा काम मिले, लागे रहो, तू भी दो पैसे जोड़ और मैं भी दो पैसे जोड़ूंगा, ठीक है? ठीक है भाई। भाई, हम तो इनकी मजदूरी करी रहे, आगे म्हारे बालक भी होवेंगे, वे भी इनकी मजदूरी करेंगे फिर। हाँ, ठीक कह रहा भाई तू। म्हारे बाबा दादा ने इनका देही तुड़ा ली, हम तुड़ा रहे, आगे जा तू तुड़ानी पड़ेगी। पर तो अपना तो हिसाब बनाना ही पड़ेगा भाई। हाँ, बिल्कुल। फोन किसका आ गया भाई? देखो किसका आ गया। हेलो। अरे रामवीर बोल रहा। हाँ जी, नमस्कार बाबूजी। नमस्कार। हो गया गेहूं का काम? हाँ, गेहूं का तो हो गया था काम। कब बोए? कल बोए थे। अच्छा, मैंने एक नई जमीन ली सांतले की साइड। अच्छा। और इस काम को तू छोड़, वो तो तेरा भाई देख लेगा। अब तू उस पर चला जा और कम से कम 6 महीने वहीं रहना तुझे। ठीक है बाबूजी, चल जाऊंगा। पैसे वैसों की दिक्कत करिए ना, जैसे तुझे यहाँ मिला है, दो पैसे ज्यादा ही देंगे। ठीक है जी, मैं चले जाऊंगा। कब जाणा, नू बताओ। भाई, आज ही निकल जा। आज ही निकलूं? हाँ, आज ही जाना। ठीक है। भाई, किसका फोन था यू? भाई, फोन रामवीर बाबूजी का था। क्या बात होगी? जमीन ली और उसने। अच्छा, फिर? ये मैं तो वहां जाना पड़ेगा 6 महीने के लिए, उसकी देख रेख करनी हो। हम कैसे रहेंगे यहाँ? आता रहूं मैं बीच बीच में एक आध बार, और फिर तेरे धोरै मन हो जाइए। हाँ, इनका भी तो काम देखना। देख लो जी, मेरा तो जी सा घबरा रहा, बिल्कुल भी अच्छा सा ना लग रहा। ऐसा है, तू ज्यादा ना सोचा करे, तू खामखा फिर घबरा जा। कुछ नया करेंगे जी भी तो दो पीसे म्हारे धोरै होंगे, अक नहीं मानती? अरे भाभी, तू टेंशन क्यों ले रही? जाण दे ना भाई को, मैं तो यहाँ गया। घर में तो जाना ही पड़ेगा। एक तो भाई मनोज ले पीसे जरूरत पड़ जा, हाँ? और जो और दिक्कत होगी तो फोन फान कर दियो मेरे धोरै। 10 रुपये भाई। देख ले, हाथ काट ले, 11-12 हजार रुपये तो चल गए होंगे किन्ने मोटे। तू बैग ला दे मेरा। ठीक है, लेके आती हूँ। भाभी, भाभी, मैं जा रहा खेत में, सिरसों में दूं पानी, और मैं थोड़ी देर आ लिया बस। मनोज, खाना लेके आऊं क्या मैं? अरे, खाने को तो रहने दे, मैं तो थोड़ी देर में आ लूं मके। ठीक है, जाओ। ठीक है। क्या हुआ भाभी, क्या हुआ? अरे। बैठ जा। क्या हुआ? अरे, आराम से। क्या बात होगी भाभी, क्या हुआ? हैं? भाभी, क्या हुआ? पता नहीं, अचानक से उल्टी सी आ गई। भाभी, तू आराम से बैठ और मैं डॉक्टर को लेके आऊं। अरे, कहीं जाने की जरूरत नहीं है, ये तो अच्छी बात है। फिर ऐसा रैपटा मारूंगा, वहां जाके पड़ेगी। म्हारी भाभी तो हो रही बीमार और तू कह रही अच्छी बात है। अब तुझे कैसे समझाऊं भाभी, बताओ ना इसे। अरे भाभी, अरे तम तो इशारों इशारों में बात कर रही, मैं बावली की ढाल देख रहा। अरे मैं जब भी तो बताऊं कुछ। बताना के है, अब मिठाई का जुगाड़ कर ले, चाचा बनने वाला है तू। चाचा? अच्छा, तो मैं चाचा बनने वाला। तू आराम से बैठ, तू मिठाई की बात कर रही, मैं मिठाई की दुकान ही ठा लूंगा। मनोज। हाँ भाभी, क्या हुआ? मैं ये कह रही थी, घर में राशन खत्म हो रहा, ना तो तेल है, ना हल्दी, मिर्च, कुछ भी ना है, बस सिर्फ चावल बच रहे। अच्छा, तो मैं ले आऊंगा। तो जाके ले आओ, तो कुछ बना लूं मैं। हाँ, देखो, मेरे पे पैसे भी कम ही है भाभी, 10 रुपए बस। तुम्हारे भैया पैसे दे के गए थे, वो कहाँ गए? भाभी, मैं दो बार तो लिया खाद के कट्टे और दो बार लिया सामान घर का, 2 महीने तक पैसे ना और। मैं क्या करूं? अरे भाभी, तू टेंशन न लेवे, तू इतने चावल तो उबाल, मैं सामान भी लाऊं। ठीक है। खामखा टेंशन लेवे भाभी म्हारी। कह रहा मगर लाऊं, लाऊं, पर नहीं मानती। अरे मनोज, कहाँ जा रहा? अरे भाई, जाता कहाँ, घर का सामान लेने जा रहा। भाई, हमने सुना तेरा भाई काम करने जा रहा बाहर। हाँ भाई, जा तो रहा, अरे बाहर जाने का यू फायदा, दो पैसे बढ़िया बन जा। अरे हमें ना बताया, हम भी दोनों गैल चल देते। अरे भाई साहब, बाबूजी का अचानक आया फोन, इस बात को तो नहीं पता क्या आदमी चाह कितने चाहे, फिर वे चले गए। तो भाई अब तो तुम दोनों ही घर में हो, तू और तेरी भाभी। हाँ भाई, अब तो हम दोनों ही है। अरे एक और खुशखबरी की बात है, अब मैं चाचा बनने वाला। अब तो तेरे पे दावत होगी, या तो तन्ने हमें बताई ना। अरे यार, बताने का कहाँ टाइम मिला भाई, इन बातों को तो 2-3 महीने हो लिए। और खेत क्यार का भी मुझे अकेले को देखना पड़ रहा। पड़े। और तम मुझे मिलो भी तो घणे घणे दिनों में। भाई, ऐसी हालत में उन्हें किल्ला ना छोड़िए, और भाई काम धाम में उनका हाथ बंटवा दिया करे। अरे भाई, यही तो बात थी, मेरी भाभी रोटी बनावे थी, नमक मिर्च मसाला हो रहा था खत्म, और मैं न्यू तो जा रहा था लेण। हाँ हाँ ठीक है, पर भाई एक बात सुन ले, ये ढाल भाभी को केली मत छोड़ा कर, कुछ काम होए करे हमें बता दिया कर। ठीक है। चल भाई। ठीक है भाई, मिलेंगे फिर। मूली बिक गी तेरी? हाँ बिक गी, बेच आया मूली तो मैं। तो कुछ मेरा रूंगा से ले आता थोड़ा बहुत। ला रखा घर धरा। घरों के घर है, लाया के मुझे दिया। अरे यू अमित है। इसका तो नहीं गया घर भी ना। तो यू यहाँ के करण आया? गांव के बाहर यू के लेण आया? चल देखेंगे, चल कर। चल। मनोज हर के घर में गया है तो। अरे तू भी बावला दिखे, यू मनोज हर का घर थोड़ा ही है, यू तो इन्हीं का ही घर है। यू आज के करण आया? इसका यहाँ के काम? भाई, मुझे तो कुछ दाल में काला लगा है। चल देखेंगे कितनी देर में बाहर निकले है यू। मुझे भी कुछ लग रहा, आज इसकी भाभी केली है। जी, आप कौन? जी, मैं अमित। अमित कौन? मैं तो आपको नहीं जानती। आप मुझे नहीं जानते? ये जो जमीन है ना, ये सब हमारी है। अच्छा, आप रामवीर बाबूजी के लड़के हो? हाँ जी, मैं ये कह रहा था, मनोज नहीं है? नहीं, वो तो बाजार गए हैं कुछ सामान लेने के लिए। अच्छा। क्या हुआ, कुछ काम था क्या? हाँ, काम तो था। मुझे बता दो, मैं उनको बता दूंगी। अच्छा, चलो ठीक है, ये लो पैसे, ये शिवराज जी ने भेजे हैं। वो कब तक आएंगे? अभी वहाँ का काम खत्म नहीं हुआ, उन्हें थोड़ा वक्त लग जाएगा। उनका फोन भी नहीं मिलता। वहाँ ना नेटवर्क की प्रॉब्लम है, वहाँ कभी मिल जाता फोन, कभी नहीं मिलता। अच्छा ठीक है, अगर आपसे उनकी बात हो तो उनसे ये कह देना कि वो घर आ जाएं। क्या हुआ, कोई दिक्कत है क्या? कोई दिक्कत नहीं है, कोई बात है जो मुझे उन्हीं को बताना है। चलो ठीक है, मैं उन्हें बोल दूंगा। और हाँ, मैं ये कह रहा था, मनोज आए ना, उसे बता देना कि मैं पैसे दे दिए हैं। ठीक है जी। ठीक है जी। मुझे तो गड़बड़ लग रही, यू बहुत देर में आया। तू भी हर टाइम उड़ा ही सोचो जा। अरे के पता कुछ काम आया हो। हमें क्या पता के लेना आया था। चला तुझे पवा पे हम। हाँ, चल। यू कही बात करनी सही। बता भाई, यहाँ कोई सा नहीं। ला भाई, सारा को पानी भर गया। लोगों की इतनी आदत खराब हो रही, पैसे चाहिए और काम करते नहीं टाइम पे। यू देख के नाश हो रहा, उन्हें क्या पता कितना बिल जा। सही कह रहे हो पिताजी, पिछली बार भी 6000 का बिल आया था। म्हारे तै बढ़िया तो वे मनोज और शिवराज हैं, खेती भी बढ़िया करके दे मालिक को और फसल भी तगड़ी हो, इससे तो हम उन्हें रख लेते। पिताजी, आप जिन्हें बढ़िया बता रहे हो ना, इतने भी बढ़िया ना है वो। क्यों बेटी, क्या हुआ? मैं आज सुबह मनोज के घर गई थी और मैंने वहाँ सुबह भाभी, के हुआ? थक गई भाभी? ऐसे हैं वो जिन्हें आप बढ़िया बता रहे। ना बेटी, तेरे देखण में फर्क रह गया होगा, मनोज ऐसा लड़का नहीं है। पिताजी, मैं क्या झूठ बोल रही हूँ? मैंने अपनी आंखों से देखा है। चल ठीक है, पर या बात किसी को आगे जिक्र ना करिए। पिताजी, मैं कई दिन पहले भी गई थी वहाँ, वो पेट से है। मुझे लगे वो बच्चा भी मनोज का ही है। पिताजी, मैं मनोज को बहुत अच्छा लड़का मानती थी, पर उसने ये अच्छा नहीं किया। बेटी, कोई बात नहीं, उनकी बात उन पर छोड़। अरे बेटी, देखेंगे नौकर को कहाँ है। अरे, वो अमित आज फेर आ रहा है यहाँ। चल के देखे के कर रहा है। के लिया भाभी, के लेण आया यहाँ? अरे तेरी की, देखिए, ये तो पैसे देने लग रहा दिखे। अरे देख तो, माजरा कुछ और ही है। हमें भाभी पे यू उम्मीद नहीं थी। भाई, मनोज को पता लग गया ना, जीते जी मर जाएगा। अरे आ लिया, आ लिया, आ लिया। बात तो तगड़ी है, ऐसा फैलाए तो क्या फायदा? हट। अरे मनोज की भाभी सो म्हारी भाभी, उसकी इज्जत खराब होगी तो म्हारी ना हो जाएगी? चल। के बात है भाई, घणे दिन में दिखाई दिया? मैं दिल्ली जा रहा था जॉब के लिए। और बता, गांव में क्या चल रहा? गांव का तो माहौल घणा खराब हो लिया। क्यों, के बात हुई? वो है ना हमारा मनोज और उसकी भाभी, इसकी भाभी का चक्कर चल रहा। किसके साथ? रामवीर का अमित ना, उसके साथ चक्कर चल रहा। अरे यो तो इनके घर में ही रहवे दिखे है। रोज आवे और पैसे दे के चला जा। या तो कैडी बात है, मनोज को ना बताया? हमें के लेना, तू और बता। बस बढ़िया, हम तो मौज में हैं। अच्छा, राम राम। ले रखी राम राम। असल का बीज है ना, तो इस गांव को छोड़ के चला जा इनता। चाचा, के हुआ? क्यों खामखा हो रहा गरम? के हुआ? कहाँ जा रहे? चाचा, हम जा रहे डॉक्टर के। क्यों, के हुआ? अरे चाचा, भाभी के पेट में बालक है, चेकअप वेकअप करवाने को जा रहे हम तो। क्यों, गिरवावेगा इसे? चाचा, कैसी बात कर रहा तू? तो बावला हो लिया के, बालक को हम क्यों गिरवाओगे? हाँ, तू क्यों गिरवावेगा? तेरा जो है। चाचा, तू बोला फालतू, फोला ना बोल ले, जो बात है वो बता मुझे। बात कुछ नहीं, 2 दिन का टेम है, मकान खाली करके गांव छोड़ के चले जाओ, यहाँ दिखाई ना दे जियो। तमने गांव का माहौल खराब कर दिया, और नहीं तो पूरे गांव को लेके तमने पिटवाऊंगा जरूर, और फिर इनता भागते पाओगे। बिल्कुल ही नीचपना दिखा दिया, अपना ही नहीं घर छोड़ रहा तू। चाचा, तू कैसी बात कर रहा? तू मेरे पे और मेरी भाभी पे इल्जाम लगा रहा गलत। मेरी भाभी तो मेरी माँ है, माँ। हैं फिर, यू तो था ही जैसा था, तुझे भी शर्म नहीं आई? चाचा जी, ऐसी कोई बात ना, तुम गलत समझ रहे हो। मैं सब जानू, भाई तो जा रहा बाहर, और तम दोनों उड़ै घुसड़ रहे। मैं तमने आखिरी बार कह रहा हूँ, इस गांव को छोड़ के चले जाओ, यहाँ दिखाई ना दे जियो। गांव का माहौल खराब कर रखा है तुमने। चाचा, तू म्हार पे लगा रहा गलत इल्जाम, तेरी बात ये ठीक ना, गलत है एकदम। आखिरी बार नहीं आया, ध्यान रखियो। भाभी, चल उल्टी चल रही। चाचा ने भी इल्जाम लगा दिया, बता। और मनोज, के बात है, कैसा मुंह लटकाओ जा रहा? कुछ नहीं यार। और तू तो बता, तू कहाँ घूम रहा है आज? मेरी तो छोड़, तू बता, तेरे बारे में कुछ पता चला? इसे भी लग गया पता। तुझे किन्ने बताया बा? अनिल बता रहा था तेरी भाभी का चक्कर चल रहा। अनिल को भी पता लग गा? मैं जणू लग रहा, सारे गांव को पता लग गा, देखे। पता तो लगेगा ही, तेरा खून ना खौलता। खून तो इतना खौल लिया मेरा, अक सारे गांव में आग लगा दूं। अर भाई, मेरी भाभी भी ना रहती ठीक ठाक। तो उसका राह बठा दे ना। किसका? अमित का। ए? कौन अमित? अरे उसका रामवीर का लौंडा, जिसके खेत वेत जोतो हो तम, जिसके घर में रहो तम, जिसकी खेती संभाल रहे, उसका। यार, तू न्यारी बात बता रहा भाई। तेरी भाभी का अमित का चक्कर चल रहा, पूरा गांव बता रहा, पैसे दे के भी जावे है वो। अच्छा रे, इस अमित का ही राह बैठाना पड़ता दिखे मुझे। तू बना प्लान, तेरा भाई तेरी गैल खड़ा। ठीक है, हाँ चल। चलो। हाँ बता, क्यों बुलाया मुझे? बैठ तो सही, जब भी तो बताऊंगा। के बात है, घणे दिन हो लिए, अब तो तू मिलती भी ना, कहाँ रह लगी? जिब तो तू नू कहती है, नू मैं तेरे ते शादी करूंगी, तू मुझे अच्छा लगे, पापा ते बात करियो, नू है फलाना ढिगड़ा। तू है शादी के लायक? ये बात है, उस दिन तो तेरे पिताजी भड़क रहा था मेरे पे, आज तू भी कुछ ऐंठ सी रही, के बात होगी? तुझे भी बता दी के उनने वो बात? मुझे क्यों बताते, मैंने ही उन्हें बताई थी। अच्छा, मैं भी तो कहूँ, के बात है, तो यू भी तेरा बुआ हुआ। तन्ने कहाँ देख लिया मैं, जो तू नू कहती फिर रही है कि तेरा और तेरी भाभी का चक्कर है। मेरी भाभी तो मेरे लिए माँ है, माँ। हाँ, पता है कैसी माँ है। उस दिन मेरे आगे गुलछर्रे उड़ा रहा था उसके साथ। किस दिन की बात कर रही तू? याद कर, जिस दिन अपनी भाभी को बाहों में लेकर खड़ा था। अच्छा, तो उस दिन की बात है। अरे, मेरी भाभी को आ गया था चक्कर, और वो मैंने पकड़ लिया, नहीं तो वो जाती गिर। उसकी तो बेचारी की वैसी हालत हो रहा है खराब, पेट में बच्चा वैसे उसके। तेरे तो दिमाग में उल्टी बस गई। अच्छा, पर पीछे से देखने में तो ऐसा लग रहा था कि आप उन्हें बाहों में लेकर खड़े हो। नीलम, कदी कदी आंखों देखी बात भी झूठी लिकड़ जा। और जब तू वहां थी तो पूरी बात देखती, और जब बताती मुझे, खामखा ही फैला री गांव में बात। मनोज, मुझे माफ कर दो, मुझे बहुत बड़ी गलतफहमी हो गई थी। चल, तुझे तो मैं कर दूंगा माफ, पर ये तो बात सारे गांव में को फैली, उन्हें कैसे समझावां? और गांव की तो बात छोड़, एक बात और बता रे, मेरी भाभी का वो है ना रामवीर बाबूजी का लुंडा, उसके साथ भी चक्कर बता रे भाभी का। तो मैं किसे किसे समझाऊं? ओ, ये तो बहुत बड़ी बात है। लोगों को क्लियर करना है ना, तो जिस जिसने उन्हें देखा ना, उनके सामने ही बात करवाओ। ये बात तो ठीक कह रही। वो आख रहे महीने में पैसे देण, और आज हो ले महीना पूरा, सांझ का टेम हो रहा, और वो अब जाण वाला हो रहा। चल देखेंगे, चल। भाभी, बैठ नीलम तू। भाभी कहाँ गई? भाभी आजा। अरे नीलम, आज कैसे? काफी दिनों से दिखाई न दी। आने का काम ही नहीं था, कुछ गलतफहमी हो रही थी। क्या गलतफहमी हो रही थी? वो तो इनसे पूछो। मनोज, क्या बात हुई? भाभी, बात भी बहुत बड़ी और बात भी कुछ नहीं। मुझे तो इस बात का विश्वास ही नहीं हो रहा। ऐसी क्या बात है, बता तो सही। चाचा, आजा, बैठो। बैठ गए। हैं भाई, तेरी एक बार की बात समझाई, तेरे दिमाग में नहीं आई के? और तू क्या कर रही यहाँ? चाचा, तुम तो गलत समझ रहे। पिताजी, वो मेरी गलतफहमी थी। कैसी गलतफहमी? जब मैं इससे मिलने आई थी। तुम परेशान ना हो, मेरे को ऐसे चक्कर आ गए, ऐसी हालत में चक्कर आते ही रहे। मैं आराम कर लूंगी तो फिर ठीक हो जाऊंगी। ठीक है भाभी, ठीक। अरे तू बाल्टी को छोड़, पाणी तो मैं पिया दूंगा, तू आराम से खाट पे जाके लोट जा, तेरी तबीयत ही ना ठीक। आराम से लोट तू भाभी, तू मेरे होते हुए क्यों चिंता कर रही? म्हारी भाभी भी परेशान है हर टाइम। पी ले, ले, पी ले आराम से। ये बात थी। बेटी, मैं तो इसे बहुत गलत समझ रहा था। चाचा, या बात तो देखी जा, एक बात और फंस रही। कौन सी बात? चाचा, थोड़ा सब्र तो रखो, आण वाला वो भी। आ तो गए ये, और कौन आने वाला है? भाभी, इनकी बात ना, असली तो भी रह रहा। हाँ भाई, तू यहाँ के लेण आया? कुछ काम से आया हूँ। रे तो रामवीर का छोरा दिखे। है तो रामवीर का छोरा ही हूँ, पर यूं तो कह रहा काम तै आया। भाई, अब बात समझ में नहीं आई। तू भी काम तै कह रहा और यू भी काम तै कह रहा। चाचा, इस बात को समझाओगी भाभी? मैं क्या समझाऊं? हाँ, तू के जाने, तू तो बहुत भोली। भाभी, ठीक ठीक बता, तेरा इसका चक्कर के है? भैया, ये तुम ज्यादा ना बोल रहे, मेरे इनका क्या चक्कर होता? अच्छा, तो तू बताने की नहीं? अरे फिर कौन बतावेगा? आण लग रहे वे भी। तू कहना क्या चाह रहा? कभी किसी को बुलावे, कभी किसी को बुलावे, आखिर बात क्या है? साफ साफ बता ना। भाभी, या बात मेरे मुंह ते सही न लगने की। बता तो देता मैं भी। आ ले आओ भी चाचा, आ जा, आ जा, बैठ। भाई, अभी इन्हें नू बता दे, बात क्या है? हाँ भाई, बता के बात है? मनोज की भाभी का अमित के साथ चक्कर चल रहा। ये तो बहुत बड़ी बात है भाई। काय की बड़ी बात? क्यों मेरे पे इल्जाम लगाए जा रहे हो? उस दिन तो भैया पे मेरे पे इल्जाम लगा रहे थे, आज इनके साथ बदनाम कर रहे हो। आखिर आप लोगों को हो क्या गया है? अब एक बात बता, तू हमें झूठे क्यों बदनाम कर रहा? तैने देखा हमें? मन्ने तो देखा नहीं, पर किसी ने तो देखा। नाम बता उसका क्या है, किसने देखा? आण लग रहे वे भी। बताओ भाई इन्हें, सच के है? सच यू है जी, हमने कई बार अमित को यहाँ आते हुए देखा और वो भाभी को पैसे देवे और कम से कम ज्यादा ना तो 20-25 मिनट वो अंदर ही रहे। साले बेफालतू की बदनाम कर रहा, साले चांटा मारूंगा अभी। सच सच बता, बात क्या है? अजी, हमने तो जो देखा वही तुम्हें बताया, आता ना तू यहाँ। बेटी, इल्जाम तो कोई किसी पे लगा दे, पर ये तो सबूत है, सारे गवाह बैठे हैं, गांव में बेइज्जती हो ली होगी। चाचा, या तो बात सारे गांव में फैल रही। मैंने अपनी तो बात क्लियर करवा दी, पर ये तो बिल्कुल साक्षात थारा के सबूत है। अरे भाभी, अब क्यों ना बोलती? तेरा इसके साथ के चक्कर है? बोल ले ना अब जा। क्या बोलूं? सीता मैया ने भी परीक्षा दी थी, उनकी बात पे भी किसी ने विश्वास ना करा था, तो तुम मेरी बात पे कौन से विश्वास करोगे? आन लग रहे, वही आके बताएंगे। मैंने उनको फोन कर दिया था। कौन? भाई? हाँ, लो, आ लिए, कर लो इनसे बात। भाई राम राम, आ जाओ। राम राम। चाचा श्रीपाल, के बात? मनोज के भीड़ सी लगा रखी है। अमित, क्या बात है? अजी बात क्या होती, मेरा और इसका चक्कर बता रहे हैं। अब तुम ही बताओ, मेरा इनके साथ क्या चक्कर है? किसका दिमाग खराब है, कौन कह रहा? कौन कहता? आपका भाई कह रहा, और कौन कहेगा? भाभी, मैं क्यों कहता, यू कह रहा। वे कह रहे मेरे ते। अब क्यों ना बोल रहे? अब सांप सूंघ गए तुम्हें, अब बोलो। भाई, हमने तो तुझे यहाँ आता देखा और जाता देखा और पैसे देता देखा। अच्छा, इस बात पर खेड़ा खड़्या हो रहा है यो। यही है, और यह बात तो सारे गांव में फैल रही। फैलाने वाले भी तम ही हो, एक बार फोन करके मुझे भी तो बताते। अरे भाई, बताते किसे, जब तेरा 3 महीने ते फोन ही नहीं मिला। इन्होंने बताया था कि वहाँ नेटवर्क ही नहीं आते, इसलिए फोन नहीं मिलता था। बस थारी सबकी बात ठीक है, पर इस बीमारी का निवारण क्या है, नू बताओ। इसका निवारण यू है कि थारे दिमाग में भुस भरया ना गलत, यू बिल्कुल बहुत ही गलत हैगा। इसे पैसे मैं दूं था महीने गैल, यू पुचा के जाता, क्योंकि वहां से फोन नहीं मिला था, वहां नेटवर्क कम थे, ना निंगे था मिला था, ना नुंगे था, फंसी था रहा था वो, तो मैं सही दे दूं था बस। अजी, यू बात तो ठीक है, यू पैसे भेजे था, पर यू इतनी देर भीतर के करे था? कोई आदमी अगर बाहर से आए हमारे घर पे तो उसे चाय पानी की पूछी जाती है ना। तुम्हारे बताने से भी इन लोगों को यकीन नहीं हो रहा। अब बताओ मैं क्या करूं? अरे भाभी, हम तुझे गलत कद बता रे? अगर गलत होती तो हम तुझे पहले न बता देते। या तो इनकी गलती रही थोड़ी सी। भाई, ऐसा होगा, किसी की बहू बेटी को डाया नहीं करते, कान्नू सुनी पे और आंख देखे विश्वास नहीं करे करते। विश्वास कर करे अजमाई उड़ बात पे। और जिब तमें गलत दिख रही थी, या तो रंगे हाथों पकड़ते आके, या बात जुकर तमने फैलाई ना, इसा न्यू ही समेट दो, अन्ने तमें समेट दूंगा दोनों को। आप लोगों को फिल्म कैसी लगी? अच्छी लगी हो तो लाइक करें, शेयर करें और कमेंट करके जरूर बताएं। चैनल का नाम तो बता दे। मनोज हकला ऑफिशियल। चैनल का नाम है मनोज हकला ऑफिशियल भाई, नया गाम। जरूर कर दियो भाई। जो पर हमारी हीरोइन कह रही, नहीं मान जाइयो। तुम भी। चैनल को सब्सक्राइब जरूर करें। और एक बार फिल्म को देख के बताएं, फिल्म कैसी है हमारी। कमेंट और करके बताएं।